बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि अजमईन व मन तबिअहुम बि इहसान इला यौमिद्दीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। सादसेक सालिस हवनाहरुगे सादसे सालिस हवनाहरु दौलतुगे हरदुगा फ़कीरुन हज्ज दियोमुगे एकम कंडलिफा उसूलुगा वा गोतुगे मतीन अलमें ज़कात हाउस का फ़कीरुंगे दफ्तरुगा रजिस्ट्री फ़ा फ़रातोगे तेरें मियाहरा कंडलिफा उमर फ़ुरान ए फ़ंसा सहरा हद्दिहारा दिमेदु ए उमर फ़ुरागा फ़कीरुंगे दफ्तरुगा तिबी फ़रातोगे तेरें अलमें उसूलुगा कंडला फ़ा शरुत्तन हमवा फ़रातोगे मेदुगा मेदु गुरोतु नेगिन दानी एगोतुन मियाहरु शरुतु हमवा 301 का दे मियाहको अबतिबी एम ए मियाहुंगे तेरें अलमें गुरोतु नगानी होरिहा मियाहुंगे नमा तफसील हिमेने गुरोतु करदास गुरोतु नेगेंदान एगोतुन गुरोतु नगायरुगा फुरतमाल में नगानी फंसास नंबर मियाहरवस दौलत गहरदुगा फंसास मिहुं हज्ज केंदियो ममियोनी कंडेलिफा फंसास नंबर नेगुम फहु एहिन नमस एव्वेस हालते मेदुवरि वेगेन ए फंसास मिहुंगे तेरें एव्वेस मिहका हज्ज नुदेवेगे मेदुवरि विजिकमुगा वाणमा बैकअप कियोगे गोतुगा दिहा मिहुंगे नंग अलमें नगान फंसास मिहुंगे नंग नेगुम फहु ए कुरिमस मिदेन्ने फदां फुरतम नेगे फंसास मिहुंगे तेरें एव्वेस मिहका हज्ज नुदेवेगे ते दिमा विजिकमुगा वाणमा ए बैकअप कियोगे तेरें मिहुं हमजिसुमटका हेमियदु मी गुरोतु नेगिंदा एरुगा मिकम अलमें हज यूनिट फरातुं मसक्कतके वणी कोरेविफा एगोतुं ज़कात हाउस के दफ्तर के तेरें उमर फुरा फते फरातोगे उसूलुगा कंडाला फवा शरुत्तन हमवा फरात देनेगतुमटका राजशुगे काउंसिल तमेदवेरि कोबस मालूमात वणी होदिफा मिकमटका राजशुगे काउंसिल तका अलमें वरबड शुकुर दन्नवन मिकम गालमेन देवी एबाल मटका मी वगुतु मी वगुत्तकिन हेदवेगिन दाने कमक वाति मागिन वाहकतके देक्कुम कानुला अलनु हम गुरोतु नेगुमा අවශ්‍ය ගන්නාන ගලමෙන් ගුරුත් නෙගුම කන්තත කොරිය ගෙන්දියම හවාල් කොල්ලාන සම්මත නන්තන් යෝලාන කුරුම අදි කුරුවතු නංගවා දෙවානි ඩිරෙක්ටර් ෂෆීක් ෆන්ඩ් මැනේජර් අබ්ලෝ අලි අදි ඇසිස්ටන්ට් ඩිරෙක්ටර් අම ෂාතිර් ෆොරතමනෙගෙන් දානි එකකුම් ෆන්සවිහ ෆන්සස් පෙෆලුන්ගේ තෙරෙන් එම එකකුම් ෆන්සවිහ ගුරුත් නංගවා දෙවාලු දන්නවාන ෂෆීක අදි සබ්බිහුම් ෆෙෂිගෙන් फंसाह गुरुत नंगवा देवानी फंड मैनेजर अब्दुल अली अदी बैकअप क्यों गतिब्वा दिहा बेफुलुंगे गुरुत नंगवा देवान आमशातिर हेम गुरुत नगम फेशमुगे कूरिंग आलन दन्नवादाना इदारी मेजा मी मिहारो मेजुगा बेहेट्टी फमिवा गुरुत करदास कोलता कोरिमेसाम दन्नवाली फदाय 301 देमी हुंगे नमा तफसील हुरी करदास कोलता मिहार मिहुरी तैयार कोरेफा मी करदास कोलता फोशीगे तेरिया एळवु मालुन नाम दन्नवाद एगत कोरेगेंदो
फुर्तम नंबर की अब्दुल रशीद ए फनरा अड्डिया हतरे तिरिस फहे शबाब हादल कुर्दु फुशी ए फनरा अड्डिया हतरे तिरिस फहे अब्दुल रशीद देवने अहमद इस्माइल ए सुमें अशे सुमें हते दूरस ता गादी फुशी अहमद इस्माइल ए सुमें अशे सुमें हते दूरस ता गादी फुशी तिमवने अब्दुल मुहसिन अब्दुल सत्तार ए तेर अड्डिया फहे सालिस हते नूरंग हिया हालिफ होरफुशी अब्दुल मुहसिन अब्दुल सत्तार ए तेर अड्डिया फहे सालिस हते नूरंग हिया हालिफ होरफुशी हतरवने अहमद हुसैन ए तेर सालिस तीने फस्तोलस फहे जहा मुगुरी के लाम माबैदो हतरवने अहमद हुसैन ए तेर सालिस तीने फस्तोलस फहे जहा मुगुरी के लाम माबैदो फसवने आदम साइद ए सुमे तीने अशे दे हते सुमे रिवेली ताती मरफुशी आदम साइद ए सुमे तीने अशे दे हते सुमे रिवेली ताती मरफुशी हवने हलीमा अब्दुल्लो ए दे सुमे दे नुएं हायें हतरे फेरुमागे नून हेंबदु हलीमा अब्दुल्लो ए दे सुमे दे नुएं हायें हतरे फेरुमागे नून हेंबदु हाइवने यूनुस अब्दुल करीम ए सुमें एके दें एकें हते एवरेस्ट हादल कुर्दुफुशी यूनुस अब्दुल करीम ए सुमे एके दे एकें हते एवरेस्ट हादल कुर्दुफुशी अव्वने मरियम साइदा ए तेविस अड्डिया नुए फंसविस रा उंगूफार ओकिड मरियम साइदा ए तेविस अड्डिया नुए फंसविस रा उंगूफार ओकिड दिहवने हवा यूसुफ नुवने हवा यूसुफ ए सुमें अशे हाय फहे हायतीने असेरी हवा यूसुफ ए सुमें अशे हाय फहे हायतीने असेरी दिहवने आसियत मोहम्मद ए नवावीस नुवदिया हतरे फस्तोलस दे खेलागे गाफ्ताल होडेदु आसियत मोहम्मद ए नवावीस नुवदिया हतरे फस्तोलस दे खेलागे गाफ्ताल होडेदु एगारवनिया फातिमत फारूक ए तेविस नवारा 16 नूरु नस्रु हादल कुमुंदु फातिमत फारूक ए तेविस नवारा 16 नूरु नस्रु हादल कुमुंदु बार हवाली ए 22 नुवदिया नुए 40 अशे गुलबकागे हादल कुमुंदु हवाली ए 22 नुवदिया नुए 40 अशे गुलबकागे हादल कुमुंदु तेरा इब्राहिम शरीफ ए सुमें हाये हाथे नुए दफ्तर नंबर दे सुमे एके नुए इब्राहिम शरीफ ए सुमें हाये हाथे नुए दफ्तर नंबर दे सुमें एके नुए सादवनंग एमनत आदम ए तेविस हताविस हैद्या अशे अरायरु हादल कुमुंदु एमनत आदम ए तेविस हताविस हैद्या अशे
අරායිරු හාදාල් කුමුන්දු ෆනර සුවේදා නිසාර් ඒ සුමෙන් එකේ හතෙන් හතේ ෆහෙන් එකේ ඉයාලා මන්සිල් සීන් මරදු සුවේදා නිසාර් ඒ සුමෙන් එකේ හතෙන් හතේ ෆහෙන් එකේ ඉයාලා මන්සිල් සීන් මරදු සෝලවණයෙන් අහමද් යූසුෆ් ඒ සුමෙන් හයේ සාලිස් හතේ නුවයෙන් අෂේ ರಾಮಡುವರಿ ನಿವೇದಶುಗೆ ಅಹಮದ್ ಯೂಸುಫ್ ಎ ಸುಮೆನ್ ಹಯೆ ಹತರೆ ಹತೆ ನುವಯೆ ಅಶೆ ರಾಮಡುವರಿ ನಿವೇದಶುಗೆ ಸತಾರವಣಿಯ ಫಾತ್ಮತ್ ಜೌಫರ್ ಎ ಸಬ್ಬೀಸ್ ಹೈದಿಹ ನುವಯೆನ್ ಹೈದಿಹ ದೇ ಎಂಬುದುಗೆ ಹಾಲಿಫ್ ಇಹವಂದು ಫಾತ್ಮತ್ ಜೌಫರ್ ಎ ಸಬ್ಬೀಸ್ ಹೈದಿಹ ನುವಯೆ ಹೈದಿಹ ದೇ ಎಂಬುದುಗೆ ಹಾಲಿಫ್ ಇಹವಂದು ಅಶಾರವಣೆಂ ಆಮ್ನೆತ್ ಇನಾಯಾ ಎ ಅಶಾವಿಸ್ ನುವದಿಹ ಹೈದಿಹ ನುವಯೆ ಫೆಹಿಗೆ ಹಾ ಅಲಿಫ್ ಫಿಲ್ಲದು ಆಮ್ನೆತ್ ಇನಾಯಾ ಎ ಅಶಾವಿಸ್ ನುವದಿಹ ಹೈದಿಹ ನುವಯೆ ಫೆಹಿಗೆ ಹಾ ಅಲಿಫ್ ಫಿಲ್ಲದು ನವಾರವಣೆಂ ಆಮ್ನೆತ್ ನದೀಮಾ ಎ ಸುಮೆತ್ತಿನೆಂ ಹತೆ ಫಹೆ ಅಶೆಂ ಹತೆ ಮೀಮ್ ಅಲಿಫ್ ಫೆರಿದೂಹಿಯಾ ಮಾಲೆ ಆಮ್ನೆತ್ ಆಯಿಷತ್ ನದೀಮಾ ಎ ಸುಮೆತ್ತಿನೆ ಹತೆ ಫಹೆ ಅಶೆಂ ಹತೆ ಮೀಮ್ ಅಲಿಫ್ ಫೆರಿದೂಹಿಯಾ ಮಾಲೆ ವಿಹಿವಣೆಂ ಆತಿಫಾ ಅಬ್ದುಲ್ ಕರೀಂ ಎ ಸುಮೆಂ ಅಶೆ ಅಶೆಂ ಎಕೆ ದೇತಿನೆ ದೂರೆಸ್ ತಾ ಗಾದಿ ಫುಶಿ ಆತಿಫಾ ಅಬ್ದುಲ್ ಕರೀಂ ಎ ಸುಮೆಂ ಅಶೆಂ ಎಕೆ ದೇತಿನೆ ದೂರೆಸ್ ತಾ ಗಾದಿ ಫುಶಿ එකාවිස් වනය මරියම් අබ්දුල්ලෝ ඒ සුමෙන් එකේ එකෙන් අශේ හයෙෆ්ෆහේ අස්රු ඥවෙනි ෆුවමුලා මරියම් අබ්දුල්ලෝ ඒ සුමෙන් එකේ එකෙන් අශේ හයෙෆ්ෆහේ අස්රු ඥවෙනි ෆුවමුලා ಬಾವಿಸ್ ವಣೆಂ ಆಮ್ನೆತ್ ಅಬ್ದುಲ್ಲೋ ಎ ದೇಂ ಎಕೆ ಹತರೆಂ ಹತರೆ ದೇಂ ಹತರೆ ರಬಿಯೈ ಮಂಜಿಲ್ ಲವಿಯನಿ ಕುರೆಂದು ಆಮ್ನೆತ್ ಅಬ್ದುಲ್ಲೋ ಎ ದೇಂ ಎಕೆ ಹತರೆಂ ಹತರೆ ದೇಂ ಹತರೆ ರಬಿ ಮಂಜಿಲ್ ಲವಿಯನಿ ಕುರೆಂದು ತೇವಿಸ್ ವಣೆಂ ಮುಹಮ್ಮದ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಎ ಸುಮೆದ್ದೆ ಹತೆಂ ಹತರೆ ನುವೆಂ ಹತೆ ಮಾವಡಿಗೆ ತಾತಿ ಮರಫುಶಿ ಮುಹಮ್ಮದ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಎ ಸುಮೆದ್ದೆ ಹತೆಂ ಹತರೆ ನುವೆಂ ಹತೆ ಮಾವಡಿಗೆ ತಾ ತಿಮರಫುಶಿ ಸೌವಿಸ್ ವಣೆಯ ಮರಿಯಂ ರಜಿಯಾ ಎ ತಿನೆಂ ಹತರೆ ದೇ ನುವೆ ದೇಂ ಎಕೆ ಸ್ವೀಟ್ ಡ್ರೀಮ್ ತಾ ಗಾದಿ ಫುಶಿ ಮರಿಯಂ ರಜಿಯಾ ಎ ತಿನೆಂ ಹತರೆ ದೇ ನುವೆ ದೇಂ ಎಕೆ ಸ್ವೀಟ್ ಡ್ರೀಮ್ ತಾ ಗಾದಿ ಫುಶಿ ಫನ್ಸವಿಸ್ ವಣೆಯ ಹವ್ವಾ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಎ ಎಕೆ ದೇ ಫಹೆ ಫಹೆ ದೇಂ ಹತರೆ ಕೋಜಿ ಹೌಸ್ ಹಾ ಅಲಿಫ್ ಬಾರಾ ಹವ್ವಾ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಎ ಎಕೆ ದೇ ಫಹೆ ಫಹೆ ದೇಂ ಹತರೆ ಕೋಜಿ ಹೌಸ್ ಹಾ ಅಲಿಫ್ ಬಾರಾ ಸಬ್ಬಿಸ್ ವಣೆಂ ಆಮ್ನೆತ್ ನಾದಿಯಾ ಎ ಸುಮೆಂ ಎಕೆ ನುವೆಂ ಹತರೆ ಸುಮೆಂ ನುವೆ ರೈಮುಗುಮಾಗೆ ಸೀನ್ ಹಿತದು ಆಮ್ನೆತ್ ನಾದಿಯಾ ಎ ಸುಮೆಂ ಎಕೆ ನುವೆಂ ಹತರೆ ಸುಮೆಂ ನುವೆ ರೈಮುಗುಮಾಗೆ ಸೀನ್ ಹಿತದು ಹತಾವಿಸ್ ವಣೆಯ ಮಾರಿಯತ್ ಹಸನ್ ಎ ಎಕೆಂ ಎಕೆ ದೇ ನುವೆಂ ಹತೆ ದೆರಹ ಗಾಫ್ತಾಲ್ ನಡೆಲ್ಲ
Mariat Hassan eken eke de nueng hate deraha gaftal nadella. Ashavis Vanea Abu Bakr Ali sume fahe hatare sume hatare de ravadu faza. Abu Bakr Ali sume fahe hatare sume hatare de ravadu faza. Nawavis Vanea Muhammad Nasir eken eke de tine hate de sunlight aliftal mamingeli. Muhammad Nasir eken eke de tinen hate de sunlight aliftal mamigili. Tiris vaneng Ismail Ali den hatare de iruhunduge maaf karwa hirunduge ra khanduludu. Ismail Ali den hatare de hirunduge ra khanduludu. Tiris vaneng Idham Munir eken hatare hayen hatare tine nuwe ambarige sin huludu. Idham Munir eken hatare hayen hatare tine nuwe ambarige sin huludu. Tiris de Samira Ali eke de hate sume tine nuwe gule nuramage vav keudu. Samira Ali eke de hate sume tine nuwe gule nuramage vav keudu. Tiris timvanea Ali Yusuf eke tine hate sume hate de kudihitimage lam mamendu. Ali Yusuf eke tine hate sume hate de kudihitimage lam mamendu. Tiris hatharwanea Ali Amir sumen haye de hatare sume daftar number de fahe tine. Ali Amir sumen haye de hatare sume daftar number de fahe tine. Tiris fasfanea Hussein Abdurrahman den haye nuwe de nu tarige halifi havandu. Hussein Abdurrahman den haye nuwe de nu tarige halif ihavandu. Tiris haye Nahida Habib eken eke haten haye sume nuwe tarividage gafalif dandu. Nahida Habib eken eke haten haye sume nuwe tarividage gafalif dandu. Tiris hayvanyan Ilham Ali eken eke tine fahe ashe de vav sima holde male. Ilham Ali eken eke tine fahe ashe de vav sima holde male. Tiris avvanaya Amnat Shakira den haye sumen ashe tine hina mage shavyani lamago. Amnat Shakira den haye sumen ashe tine hina mage shavyani lamago. Tiris nuavanaya Hasan Musa Fulu tinen eke salis tinen eken hatare fahe nuwen haye muittoshige ra inguradu. Hasan Musa Fulu tinen eken hatare fahe nuwen haye muittoshige ra inguradu. Salis vanaya Mariam Idris sumen ashe nuwe tinen ashe Venus Villa ha alif bara.
Mariam Idris e sumen ashe nuwe tinen ashe Venus Villa ha alif bara. Salis evvanen Abdullah e den hate eke de ashe marine life scene huludu. Abdullah e den hate eke den ashe marine life scene huludu. Salis de Aishat Abdul Karim e de tinen eke de den ashe Nurani mage hadal kumundu. Aishat Abdul Karim e de tinen eke de den ashe Nurani mage hadal kumundu. Salis timwane Rikab Musa e sumen nuwe sumen ashe bula faruge gafali filingili. Rikab Musa e sumen nuwe sumen ashe bula faruge gafali filingili. Salis hataruwanang Amnat Ibrahim e eke sumen haten eke faza gaftal tinadu. Amnat Ibrahim e eke sumen haten eke faza gaftal tinadu. Salis faswaneya Khadija Ahmad e eken eke de nuwen ashen hate chawalge gaftal hadal kurdu fushi. Khadija Ahmad e eken eke de nuwen ashen hate chawalge hadal kurdu fushi. Salis hawaneya Ahmad Fulu e sume fahe nuwen hate de sume kenerige tati marfushi. Ahmad Fulu e sume fahe nuwen hate de sume kenerige tati marfushi. Salis hayvaneya Zuhra Ibrahim e de fahe eken eke de sume irde mage ba e de fushi. Zuhra Ibrahim e de fahe eken eke de sume irde mage ba e de fushi. Salis avvaneya Fatmat Shurufa e eken hatare haten ashe haten eke Gulfam geta kimbidu. Fatmat Shurfa e eken hatare haten ashe haten eke Gulfam geta kimbidu. Salis nuwe Aishat Shifana e sume fahe nuwe den haye annarmage ba e da fushi. Aishat Shifana e sume fahe nuwe de haye annarmage ba e da fushi. Fansas vaneya hoifa mevani Aishat e tine sume eke de eken hate. Fares ava mazaru gaftal fares matoda. Aishat e tine sume eke de eken hate fares ava mazar gaftal fares matoda. Dengagume minagani ituru diha nanta. Eke Amnet Salim e sumen nuwe haten hatare sumen eke vinagandu gaftal fiori. Amnet Salim e sumen nuwe haten hatare sumen eke vinagandu gaftal fiori. Devaneya Fatimat Faiza e tine sume haten eke hate sume nafahiya sin hitadu. Fatimat Faiza e tine sume nuwen eken hate sume nafahiya sin hitadu.
තිනේ ඛදීජා අබ්දුල්ලා ඒ සුමෙද්දේ සුමෙන් හතරෙන් හය සුමේ හරිෆීගේ සීන් හිතදු ඛදීජා අබ්දුල්ලා ඒ සුමෙද්දේ සුමෙන් හතරෙන් හය සුමේ හරිෆීගේ සීන් හිතදු හතරේ නසීමා ඉබ්‍රාහිම් ඒ එකෙන් එකේ හය සුමේ ෆහෙත්තිනේ නලහියාගේ රා අලිෆුෂි නසීමා ඉබ්‍රාහිම් ඒ එකෙන් එකේ හය සුමේ ෆහෙත්තිනේ නලහියාගේ රා අලිෆුෂි ෆහේ अब्दुल रशीद अली ए सुमेद दे तीने दे फाइन हतरे दफ्तर नंबर तीने दे सुमेद तीने माले अब्दुल रशीद अली ए सुमेद दे तीने दे फाइन हतरे दफ्तर नंबर तीने दे सुमेद तीने माले हाय मोहम्मद यहया ए दे सुमे सुमे तीने तीने हाली लवियनी नैफरु मोहम्मद यहया ए दे सुमे सुमे तीने तीने हाली लवियनी नैफरु मिहार मी हाइवन नंगे तो आसिमा इब्राहिम ए एकें हाथरे तीने तीने हाथे तीने हिम्मियागे काफ काशिदु आसिमा इब्राहिम ए एकें हाथरे तीने तीने हाथे तीने हिम्मियागे काफ काशिदु अशे मरियम मुहम्मद ए एकें हाथें एके तीने फाहे रोनुगे गाफली फिलिंगिली मरियम मुहम्मद ए एकें हाथें एके तीने फाहे रोनुगे गाफली फिलिंगिली नुए अब्बास यूसुफ ए सुमेतीने नुए तीने तीने गाशे देखुनुगे बा दोंफांग अब्बास यूसुफ ए सुमेतीने नुए तीने तीने गाशे देखुनुगे बा दोंफांग दिहवना नंग एमे फहुनंगे तो हसीना इब्राहिम ए एकें हाथरे नुएं हाथे सानी कोना गाफली फिलिंगिली हसीना इस्माइल ए एकें हाथरे नुएं हाथे सानी कोना गाफली फिलिंगिली अदे मियाँ साबों सादसते के सालीस हवन आहरुगे दौलत हरदुका हज्जदा हज गेंदी उमंग हमजी फवा फकीरों होमा बेवी मिगुरतों मुगे रस्मियात निमुनी पूरा फरत कवे शुक्रिया अस्सलाम वालेकुम बरकातिर रमला महुगे हे उदमात हुनिया टीवी बल्लवा लोबित रईतुनंग अरिस्कुरंग